जो अधिकारी हे, वो मन काम करने वाला मन, जेन मन आँख मूंद के काम करे हे, विकास के गंगा बोहावत हे दे, इही ल बोलथे विकास के गंगा, ये हमेशा बोहात रहिथे। जेन म एमन गाँव वाले मन बीच-बीच म गिर-गिर के डुबकी लगाथे, है ना? तो अब गाँव वाले मन से जानबो कि डुबकी लगाए से कैसे लगत हे। पेंदरची गाँव वाले, तुमन ला विकास के गंगा में डुबकी लगा के कैसे लगत हे, पूछ लेथन कैसे लगत हे। संगवारी हो, अभी भी हमन ह हवन बेंदरची गांव म। बेंदरची बेमेतरा जिला पड़थे, साजा विधानसभा क्षेत्र के बहुत ही नजदीकी हे गांव ह। 15 किलोमीटर लगभग बताथे भैया मन ह, 15 किलोमीटर के दूरी में हवय यह, छिलफी से लगे हुए, और बेमेतरा जिला के लास्ट गांव हे। ओकर बाद एती बर कवर्धा जिला पड़थे। तो यहाँ हमन आए रहेन शराबबंदी, जोन शराब मुक्ति जो चलाए जाथे मुहिम, जेन ह अभी तक सोशल मीडिया में पूरा आग के तरह फैल चुके हे। आप मन भी ये वीडियो ला जरूर देखू, नहीं देखे हो तो अउ नेक्स्ट वीडियो डल चुके हे और एकर बाद भी अउ डलही, वो मन ला देखू। यहाँ पे विकास के नाम पे बहुत सारा घपलाबाजी भी होए हे और सरपंच साहब तो बहुत ही महान हे बोलथे यहाँ के, तो वो भी कुछ ध्यान नहीं देथे और रोड कतना मोटा होना चाहिए वो सारा चीज़। और विकास के गंगा बोहात हे, विकास के धार बोहात हे, इही ल बोलथे विकास। और एमा न जाने कतको झन आदमी मन यहाँ के जो गांव वाले मन हे, फिसल फिसल के गिर गे हे। त का ये रोड ला चले बर बना हे कि फिसल के गिरे बर बना हे? सरपंच बताही। जो अधिकारी हे, वो मन काम करने वाला मन, जेन मन आँख मूंद के काम करे हे, विकास के गंगा बोहावत हे दे, इही ल बोलथे विकास के गंगा, ये हमेशा बोहात रहिथे। जेन म एमन गांव वाले मन बीच-बीच म गिर-गिर के डुबकी लगाथे, है ना? तो अब गांव वाले मन से जानबो कि डुबकी लगाए से कैसे लगत हे। ए बेंदरची गांव वाले, तुमन ला विकास के गंगा में डुबकी लगा के कैसे लगत हे, पूछ लेथन कैसे लगत हे। कैसे लगत हे भैया? बढ़िया तो लगत भाई, अब कैसे करबो रे भाई? हाँ। बने लगत हे, इसने तो विकास होथे। टोरवावत हाथ गोड़ टोरवावत हन, त डॉक्टर घर जात हन, हाँ। कर्जा लेवत हन। हाँ, ओखर बाद इलाज ओखर बाद इलाज करवावत हन भाई। देखो सरकार हो, छत्तीसगढ़ के सरकार हो, छत्तीसगढ़ के अधिकारी हो, छत्तीसगढ़ के सरकारी अधिकारी हो। वही बात है सर। ये कब बनिस रोड? ये लगभग, हाँ, 1.5 से 2 साल, 1.5 से 2 साल, हाँ, हाँ। नाली, एकर नाली के व्यवस्था बर आप मन कभी नाली के व्यवस्था बर कई बार सूचना दे गए हे सरपंच महोदय जी ला, हाँ। लेकिन एकर बारे में कोई ध्यान ही नहीं देते ना, अभी तक ध्यान नहीं दे हे वो। सरपंच के का नाम है? सरपंच के राम जी साहू है। सरपंच जी चिल्फी पंचायत के आश्रित गांव है यहाँ, पंचायत चिल्फी हरे। अच्छा। हाँ। तो ये रोड में जैसे कि हमन अभी पहली बताए, ओकर पहली कतेक घटना हो चुके हे एमे से? एमा लगभग बहुत घटना हो गए हे। कई सियान मन गिर गिस हे। अभी बीच में शायद बतात कि कोतवाल मन भी, कोतवाल जो आथे, वो भी गिरथे, चिल्लाए बर आथे ता। एकर यहाँ सियनहिन, अब ये रोड हरे, आना जाना है। हाँ, तो दिन में तो थोड़ा बहुत बच के आदमी चल फिर सकत हे, लेकिन रात के अनजान में गिर गए। बिल्कुल गिरना है होगा। जी, जी, जी। हाँ। आप तो देख ही सकते हो भाई कि यहाँ का कहना छोटू? विकास होना चाहिए इस रद्दा के लिए। रद्दा के लिए निर्माण होना चाहिए नाली के। हाँ। और रोड ला भी सही बनना चाहिए। हाँ, दूसरा रोड भी बनना चाहिए, ऊंचा वाला। कंप्लीट करना चाहिए। नाली भी बनना चाहिए। यही वाला रोड नहीं है, पूरा गांव में नाली बनना चाहिए। बिल्कुल। बट ये रोड के नहीं है, सभी पारे में जितना भी सबो गांव के जतका नाली है, तेन सब अइसने बोहावत है। पूरा अइसने बोहावत है, नाली है ही नहीं है ना, नाली बनाए नहीं है सरपंच। लेकिन सबसे ज्यादा ये इसी गांव, यानी कि इसी ये रोड में ज्यादा है, रोड में। क्योंकि हाँ। मतलब वो तरफ के जो पानी है, वो यही तरफ से इसे जाथे, देखा वजह से। सामने बोर है, सामने बोर है ना जी, पूरा इसी में है। इसलिए हम कई बार बोले, इसकी निकासी कर दो, इसकी निकासी करा दो। कोई नहीं सुन रहा हमारा। सुनने ना कुछ चीज़ नहीं। मोदी सरकार कहिथे स्वच्छता अभियान, स्वच्छ करो, स्वच्छ बनाओ, छत्तीसगढ़ ला बनाओ, देश अपन भारत ला बनाओ स्वच्छ करके, और यही स्वच्छता हरे, यही ओखर अधिकारी मन काम करत हे। जैसे कि आप मन देख सकत हो, एक पैर से विकलांग हे और दिव्यांग बोले जाथे, मैं विकलांग बोले हूँ, दिव्यांग बोले जाथे। तो भैया, आपके का कहना है? आपके साथ में कोई घटना इसे थोड़ी घटे हे? का है कि भैया, का है ना, हमला पानी वानी। सबसे पहले आपके नाम जानना चाहूँ। नाम और उबारन दास भारती। आप मन के घर कहाँ पे है? ये यही पास हरे। यहाँ पे? हाँ। तो आप मन वहाँ से यहाँ तक आना होथे आपके, तो कभी आपके साथ में ये रोड में घटना? वहाँ से आना तक पानी भी लाना पड़थे मोला। जी। अब घर में एक झन घटना भी हो है। जी। दो चार बार गिर भी चुके हैं रोड में। और 24 घंटा इसी से मतलब कई में चलना होता है। चलना होता है। और सरपंच साहब से आप एक आध बार अपील करे हो? एक दो बार, कई बार कर चुके, लेकिन कोई ध्यान नहीं दे रहा इसमें। तो सरपंच ला तुरंत बर्खास्त कर दो। कर देंगे, लेकिन गाँव वाले मिलके करो। गाँव वालों मिलके करेंगे भाई। ऐसे का चाहत हो, ये सड़क ला फिर से बनना चाहिए कि नाली एखर बर जुगाड़ का होना चाहिए? नाली वाली और रोड भी बनना चाहिए और नाली वाली भी। जी। रोड भी एक बार क्लियर बनना चाहिए और नाली भी। का है, हमला रेंगे उंगे बर एती जेती कोई तकलीफ नहीं होना चाहिए। ठीक, ठीक। अब ये तो रोडे ल देख के जान लूहू कि ये कतना हरे। पूरा काई काई हे, को गोड़ पड़त हे तो सीधा गिरहू। बिल्कुल, बिल्कुल। गाँव के युवा मन हे, लइका मन हे, उखर का कहना हे? भाई, आपके का कहना हे? नाली के देख के आप कैसे लगथे? विकास के गंगा बोहावत हे आपके गांव में? बहुत ज्यादा बोहात हे विकास के गंगा भैया हमर गांव में। अगर ये विकास नहीं होते तो सरपंच ला अपन पद छोड़ना चाहिए, दूसरा ला सौंपना चाहिए। यही मोर कहना हवय। जी। तो सरपंच काबर बनथे, सवाल हे। सरपंच ह का करे बर हवय, ये भी सवाल हे। और आखिर वो अधिकारी मन कहाँ हे? एती आ न, एती आ न। आखिर वो अधिकारी मन कहाँ हे, जेन मन ह ये घटिया काम करके चले जाथे और मोटा मोटा रकम ला अपन जेब में भर लेथे और ऊपर से नीचे तक कमीशन अपन अपन जगह में पहुँचा देथे और जनता के पैसा से जनता ला ही सुख नहीं मिले, का काम के? वो जो गाना एक ठो बोलथे ना, "तैं बिंदी लगाए वहू का काम के, तैं सिंदूर लगाए वहू का काम के।" आगे तो नहीं बोलों, पर अच्छा हे गाना ह। वइसने हे कुछ यहू हे, तैं रोड ला बनाए वहू का काम के, नाली नहीं बनाए वहू का काम के, है ना? अउ गिरत अपटत हे, सूजी लगवात हे, पैसा ला खर्चा करत हे, वहू का काम के? कर्जा करत हन, बोड़ी करत हन। उहू का काम? का काम के? तोरे, तो तोरे चावल में जी। संगवारी हो, ये देखो, ये दे, रोड ह अइसने हे बनना चाहिए, 3 इंच के रोड हे। अउ मोर हिसाब से आप मन बताओ, कमेंट्स करके बताओ, मैं तो अपन हिसाब से जानत हव, आप मन कमेंट्स करके बताओ, जतका दर्शक देखत हव, कतना मोटा रोड बनना चाहिए और रोड में नाली के जुगाड़ कैसे होना चाहिए, अइसने बोहाना चाहिए कि ओकर साइड में व्यवस्था होना चाहिए। देखो आप मन, ये देखो, पूरा पानी एती वाले आत हे और यहू तरफ लास्ट तक पूरा। कैमरामैन दिखाओ थोड़ा से ये तरफ ला। गंगा के धार बोहावत हे। खेत में जावत हे। अभियान यही हरे मान्यता। एती दिखा तो भाई, आपके का कहना है ये रोड ला देख के, सड़क ला देख के और गांव की स्थिति परिस्थिति ला देख के का कहना है, का कहना चाहत हो? एला बोल बोल के थक गए सरपंच पंच सब ला। अउ कुछ एखर बारे में ध्यान ही नहीं देते। बहुत समय से बोल बोल के सब थक गए, गांव के सियान मन भी। ऑप्शन का बचत है, का सोचता हो आपका कि अगर आप ला सुरक्षित रहना है, गिरना नहीं है, हाथ पैर नहीं टूटना चाहिए, तब का जुगाड़ करत हो? ये रोड ला सही तरीका से बनाना चाहिए और नाली के निर्माण करना चाहिए। अगर नहीं करही त? नहीं करही त वो सब हे ना। सरपंच ला चेंज कर दो। हाँ, सरपंच ला चेंज कर दिया जाए। ठीक। चलो, युवा मन है जो यहाँ के रहवासी है, सबो झन के सबके राय ला जान रहे हैं और पानी के भी समस्या है। पानी की समस्या कैसे? हाँ, पानी के भी समस्या है। का समस्या है? जैसे कि वो पास एक ठो बोर है, वो पूरा गांव भर के जाथे, और पानी ला एक साइड कर दे है, ओकर पानी के समस्या के समाधान नहीं करे और चालू कर दे है। ओला 24 घंटा चालू करथे। अच्छा। कोई टाइम नहीं ओखर बंद चालू करे। तो पानी बेमतलब बोहावत है। हाँ। इतना जर्जर है हमारे यहाँ, जो तालाब दो ठो जो बना है ना जी, इतना जर्जर है, अगर आप तालाब में अगर रेंगना भी एक तो पसंद ही नहीं करोगे एक बार। कैसे कैसे हमारे गांव के लोग उसमें मजबूरी में जाके वहाँ नहाते वहाते हैं, जो भी करते हैं, कोई कुछ नहीं है। पूरा इतना इतना जो है ना पचरी का साधन है ना, वो तो प्राइवेट, पचरी नहीं। एक भी जो प्राइवेट पचरी एक तो बनाए हमारे यहाँ दाऊ जी, उसी के भरोसे में पूरा गांव भर उसी में नहाते हैं। और एक पचरी बना था तो एक ही साल में खत्म हो गया था वो भी। ठीक, ठीक। कोई व्यवस्था नहीं है। तो यहाँ पे समस्या बहुत है और सरपंच साहब है आंख मूंद के अपन चुपचाप अभी दीपावली का टाइम हो गया था, चलो बारिश का मौसम है तो थोड़ा सा पॉकेट में ओला धरत हे, कमीशन मन ला सब पहुँचावत हे। तो विकास करो, विकास के गंगा बहाओ, बेमतलब के पानी मत बहाओ और जनता ला परेशान मत करो, यही कहना है। और ये वीडियो जाहिर सी बात है आपके गांव में भी जो ये वीडियो में दिखाए जाते हैं वो आपके आसपास के गांव में और न जाने कितनों गांव में भी ये घटना घटत होही। तो सचेत रहो, सावधान रहो, देखत रहो सावधान छत्तीसगढ़। सीजी नरेश, आप मन अगर फेसबुक में देखत हो तो फॉलो करो पेज ला, ज़्यादा ज़्यादा वीडियो ला शेयर करो और यूट्यूब में देखत हो तो सब्सक्राइब के बटन जो लाल, पहली जो लाल वाले बटन रहिस, अब वो करिया के बटन हो गए हे, तो सब्सक्राइब करे बर झन भुलाओ। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।